आनंद उठा प्रतिदिन जीवन के में स्वागत हे। मैं आज बड़ उत्साहित हंव बहाली ऊपर अपन प्रोग्राम अउ अपन एक ठन बने मितान अउ ई बरस के महिला मन के सभा में वक्ता संग बैठे के मौका बर। मिलो नैन्सी अल्कॉन से, जेकर मर्सी मिनिस्ट्रीज हे। नैन्सी, हमन एक दूसर ला बड़ लंबा समय ले पहिचानथन, फेर हमन ला हमेशा बने लागथे आपके प्रोग्राम ऊपर बुलाना। धन्यवाद जॉयस, मोला आपके संग बने लागथे। वैसे एक बात तय है कि ये बरस जब आप महिला मन के सभा के बारे में बात करहू, आप एक ऐसे महिला होहू जे जानत होही कि वो का बोलत हे, काबर कि आप लोग मन ला देखथो, टूरी मन ला, उ सब ले भयानक परिस्थिति मन म जेमे ओकर होना संभव होथे, अउ आप ओकर जीवन ला पूरे तरह ले बदलत देखथो। अउ आज हमन बात करबो थोड़किन ओकर बारे में। फेर पहली आप हमर दर्शक मन ला बताओ, काबर नहीं कि आप अउ मैं साझेदार अउ सेवकाई में कैसे जुड़े? हो जॉयस, आप जानत हव, ई 20 बरस पहिले के बात है, जब कोनो ह मोला भेजे रहिस आपके निजी गवाही के टेप, अउ मोर विचार ले उ समय उ कैंसर ऊपर रहिस, अउ हमन उ सुने रहेन और मैं ओकर से प्रभावित होए रहिस। ओह केवल ई महिस, एकर से शायद आपके कुछ टूरी मन ला मदद मिलही, सो हमन उ इस्तेमाल करेन शुरू कर देन। ओकर बाद ई पता लगाए के काबिल होए रहे कि अपन कड़वाहट, नाराज और क्षमा न करे पर कुछ शिक्षा करे रहे। सो हमन उ प्राप्त करेन और हमर बर आए वाले टूरी मन बर अनिवार्य बनावे रहिस आपकी गवाही ला सुनना और ओकर बाद क्षमा करे के बारे में शिक्षा ला सुनला, वो बड़ शक्तिशाली रिहिस। ओमन जीवन ला बदले के शुरू कर डरिस। एक दिन जब मैं वचन पढ़त रहेंव, तो ओमे लिखे रिहिस, "ओला बताए बर झन भूलव और बने चीज के बारे म जे परमेश्वर ह तोला भेंट में दे हव, जेकर से तुमन सीखथव।" परमेश्वर के आत्मा ह कहिस, तुमन ला ओला एक भेंट भेजे चाही, तेकर सेती मैं उ भेजेव। मोर विचार ले उ बखत बैंक म हमर खाता म 1500 डॉलर रिहिस अउ मोला महसूस हो गिस रिहिस, परमेश्वर ह किहिस, "उ सबो बेच डालब, काबर कि आप जानथव, हमन लड़की मन से पैसा नइ लेथन और परमेश्वर ऊपर अपन जरूरत पूरा करे बर विश्वास करथन। तेकर सेती मैं कोनो चीज के बीज लगायल चाहत हूँ।" ऐसे संख्या म जे कुछ शक्तिशाली करत रहिस, अउ मैं ह उ भेजेव और परमेश्वर के आत्मा ह मैं चेक डाल द्वारा भेजे ही वाले रहेव कि परमेश्वर किहिस, "नहीं, मैं चाहतन कि ते ओला समझावव कि ते ई बीज काबर बोथव।" तेकर सेती मैं ह आपला एक हस्तलिखित पत्र भेजेव, आपला बताएव हमन का करथन। मैं ई भी नहीं जानत रहेव कि आप ओला कबो पढ़हू। फेर मैं परमेश्वर के आज्ञा के पालन करेल चाहत रहेव। मैं चाहतन कि आपके दर्शक ई सुनय, काबर कि मैं ई बताए वाला हवव। अउ हमर सहभागी आप मन में से जे हमर साझेदार हो, आप ही असल म हमन ला ई बने काम बर प्रेरित करथे, काबर कि उ आप ही हव जे हमर सहायता करथे, जे हमन ला आपके मदद करेल देथे। जानथो, मोर विचार ले परमेश्वर करा एक विस्मयकारी प्रशंसनीय योजना हे। यदि हमर में से हर एक वफादारी से उ करही जे परमेश्वर ओला करेल कही, त परमेश्वर ओमे बड़ बढ़ोतरी लाथे। अउ एकर नतीजा ई होथे कि ई बात न कहथे, "बने आप ह मोला एक भेंट भेजेव, मैं आप ला एक भेंट भेजहूँ।" फेर मर्सी मिनिस्ट्रीज में जीवन बदलथे, जीवन म पूरा तरह से बदलाव और रूपांतरण होवत हे। हमन जल्दी से एक बात बताओ, फिर 1 मिनट में हमन एक ठन वीडियो दिखाए वाले हवन। बने जॉयस, मैं आपला ई बतावथन, हमन बड़ कुछु देखे हवन। हमन सचमुच कुछु घटिया समस्या ले निपटे हवन, जे आप सोच सकथन, जैसे का टूरी जेमन आत्महत्या करे के कोशिश करत रिहिस, जेला नशा के लत रिहिस, देह के व्यवहार ले निकले वाले टूरी मन। एक बार कहे सकथन कि चाहे जे भी हो, जैसे भी समस्या हो। ये बिल्कुल सही है, अउ मैं चाहत हूँ आप ये सचमुच समझ लेवो कि अभी-अभी ओहा जे भी कहिस, वो कोनो मयारू धार्मिक वाक्य नहीं है, जे हमन मिल के तैयार करे रहेन। ये बिल्कुल सत्य है। परमेश्वर बर कोनो मामला बड़ कठिन नहीं होथे, कोनो भी ओकर पहुंच ले बाहिर नहीं होथे। ई बखत देखे वाले ऐसे कोनो नहीं है, जे बहाल नहीं हो सकथे। आपके जीवन बहाल हो सकथे। फिर बहाली के बारे में चर्चा में पड़े से पहले आओ, आप ला मर्सी मिनिस्ट्रीज के बारे में थोड़किन अउ बताए बर एक ठो वीडियो दिखावत हूँ। मोर बहिनी एक चीयर लीडर रिहिस। वो हर चीज म अव्वल आत रिहिस। मोर मयारू बच्चा, ई सोचते ही मोटा है। मोला महसूस होइस मैं भीतर से मरत रहेंव और कोनो ला पता नहीं रहिस। मैं ह सोचेंव, अइसे कोनो नहीं रहिस जे मोला समझथे। मैं हर दिन मरे के इच्छा करत रहेंव। मोला महसूस होत रहिस, मोर कोनो अपना नहीं हे। मैं मरे ल चाहत रहेंव। मोर दाई लॉस एंजल्स म पढ़त रहिस। मैं कभू नहीं जानेंव कि मोर ददा कोन हे। मोर नाना नानी ह मोर जिम्मेदारी लेय के फैसला करिस। ई दौरान मोर ददा गिरजा मन में से चोरी छिपे निकल के बाथरूम हसीस ले बर जातिस। परमेश्वर मोर असली नहीं रिहिस। मोर मामा और मामी मोर बिल्कुल परवाह नहीं करत रिहिस। एक भी दिन अइसे नहीं गुजरत रिहिस, जब मोर पर अत्याचार नहीं करत जात रिहिस, बात नहीं सुनाए जात रिहिस। तुंहर दाई ला तोर जरूरत नहीं रिहिस और तेकर सेती हमन दद्दा ला तोला लाए बर कहे रहेंव। मैं एक दुर्घटना रहेंव। मोर दद्दा ह मोला पहली घाव मोला शॉक दे रिहिस। ओ ह एक बुरा अउ दुष्ट इंसान बने ल शुरू कर दे रिहिस। ओ ह अतेक घाव मोर बहिनी संग छेड़छाड़ करिस, मोर से छेड़छाड़ करिस। जब मैं 12 बरस के रहेंव, मोर मामी ह मोला हमर सामने रहे वाले एक इंसान ला बेच दिस। अउ मैं नशा करे ल शुरू कर देंव, कोकेन। मैं अधिक मात्रा में लेत रहेंव, अफीम। मैं ह ब्लीच भी पी ले रहेंव, चरस। ई तब जब मोर आत्महत्या के बड़ इच्छा होए लगिस। मैं सचमुच मरे ल चाहत रहेंव। मैं ये कहेंव कि परमेश्वर, यदि आप चाहत हव मैं जीवंव, त आप ला ई करे ल होई, काबर कि मैं ये नहीं कर सकत हव। मोर म शक्ति नहीं है खुद ला एकर से बाहर निकाले के। परमेश्वर, मैं सचमुच परमेश्वर से रोते हुए कहत रहेंव, परमेश्वर, यदि आप मोला सचमुच मरे नहीं देल चाहत हव, तब आप ला मोर मदद करे ल होई। ओकर आगू दिन रिहिस, जब मैं देखे रहेंव नैन्सी ला टीवी पर। मोर विचार से मर्सी अलग रिहिस, काबर कि ओसे बड़ धीरज रिहिस, अउ वो मोर से निराश होए बर तैयार नहीं रिहिस। मर्सी चाहत हे कि टूरी मन महसूस करे कि ओकर करा सबो कुछ बने हे। वो आश्रम बड़ सुंदर हे, फर्नीचर बड़ सुंदर हे, और हमन ला बने खाना खवाथे। वो चाहत हे कि हमन स्वस्थ रहेन। हमर टूरी मन से बिल्कुल पैसा न लेवे के दू कारण हे। एक ई कि एमे से ज्यादातर नौजवान टूरी मन ऊ मदद प्राप्त नहीं कर सकथे, जेकर एला आवश्यकता हे, यदि पैसा देयल पड़थे। मर्सी के कतेक आश्रम हे अमेरिका में, न्यूजीलैंड, इंग्लैंड के संग कनाडा म, और हमन दूसर देश म घलोक आश्रम खोले के कोशिश करथन। मोर विचार में से ह मर्सी म सबसे बने सबक ई सिखेव, एक नहीं कि मैं बुरे नहीं हवव, कि मोर बर आशा है, सचमुच है। पहली मोला बिल्कुल आशा नहीं रहिस, मैं मरे ल चाहत रहेंव। मर्सी आम जगह मन के जैसे नहीं है। आप उहाँ जीवन बदल देखहू अउ आशा बहाल होते आप सचमुच देखथू। मोला विश्वास है कि मैं ओकर जीते जागते गवाही हवव। मोला सचमुच विश्वास है। नैन्सी, ई कहानी सचमुच विस्मयकारी है, अउ सबले बड़ बात ई हवे कि ई कहानी है सचमुच जीवित लोग मन के, जेकर बहाली होवत हे। परमेश्वर ओला लेके, जेकर से शैतान बुरा करे ल चाहत रिहिस, अउ ऊ ओकर द्वारा असल म करत रिहिस ओकर भला, साथ ही परमेश्वर के राज्य के अउ बड़ लोग मन के भला। ई बिल्कुल सच है, काबर कि आप जानत हव, जब ई टूरी मन आथे, ओला महसूस होथे कि व्यर्थ है अउ अयोग्य है। ओला समझ आथे कि यिर्मयाह 29:11 में कहे हवय कि योजना है जे परमेश्वर के हवय, ओला दे के योजना ओकर हानि करे के नहीं, ना ही एकर कि वो हानि करे, बल्कि ओला आशा अउ एक भविष्य देन। तेकर सेती वो न केवल क्षमा करे के बारे म समझथे अउ मसीह म ओकर पहचान के दौरान ओकर मन के नवीनीकरण होथे, बल्कि वो असल म समझथे कि भविष्य वाले हिस्सा में का अर्थ है। परमेश्वर करा एक भविष्य है, ओकर करा मोर जीवन बर एक भविष्य है। वैसे ह जैसे कबो आप रहेव, एकर इस्तेमाल और शोषण होए रहिस और आप ला महसूस होत रहिस कि आपके जीवन व्यर्थ रहिस और आप सबो दुनिया ला प्रभावित करथन। मैं यशायाह में कुछ पढ़े रहेंव, जे सचमुच बड़ उत्साहित रहिस मोर बर, जब मैं स्वस्थ होवत रहेंव, अउ ई ऐसे कुछु है, जे मैं लोग मन ला बतायल चाहत हूँ। लिखे हवय कि परमेश्वर हमन ला दिही हमर पुराना कष्ट के बदला में दुगना फल। जरा सोचो एकर बारे में। आपके कष्ट का बदले दुगना। मैं सोचथंव, आज कतेक झन हमन ला देखत होही, इही बखत कतनो अइसे जे अपन कष्ट के बदले दुगना प्राप्त करे ल पसंद करही। आप थक गे हवय हमेशा के कष्ट अउ कष्ट से, अउ आप ह लोग मन में से एक होए पसंद करहू दुगना आशीष हमन पुराना कष्ट के बदला में। आप पा सकथो, काबर कि परमेश्वर के वादा आप बर है, उ जे कोनो भी चाहे ओकर बर है, फेर ओला पाए आसान नहीं होते। आप हमन ला बताओ, कोनो एक टूरी के जीवन चुन के ओकर कहानी विस्तार में जरा। जइसे आप कहो, असल म मोला दू ठन सुरता आवथे, फेर मैं एक सचमुच जल्दी न बताई, अउ ओकर बाद में दूसर वाले कहानी बताई, फेर आपके कष्ट के बदला म दुगुना फल वाले बात से संबंधित हे। हमर टूरी मन में से एक, जे हमर सेंट लुइस के आश्रम म रिहिस, जेला आपके और ई सेवकाई के मदद से हमन बना पाएन, ऊ असल म देह के व्यापार ले पीड़ित रिहिस, अउ मोर द्वारा दे गे मानसिक वेदना ले सबसे अधिक ग्रस्त महिला मन में से एक रिहिस। हमन ओला एक कोना म माड़ी मोड़ के पड़े होए देखत रहे और कांपत रहे। यदि कोनो पुरुष कमरा म आतिस तो पागल हो जातिस। ओला देख के विश्वास करना कठिन होत रिहिस, का परमेश्वर सचमुच एकर संग कुछु कर सकथे? फेर उहाँ ऊ प्राप्त करिस जे आप सिखात हव और हमन आपके शिक्षा ला इस्तेमाल करेन और बैटलफील्ड ऑफ the mind ला ओकर मदद करे बर, और फिर थोड़किन थोड़किन करके ऊ एक प्रतिक्रिया रिहिस और ओकर बर जरूरी रिहिस कि हमन ओकर संग होवव, ओला बिना शर्त के मया अउ ओकर मदद करन। फिर जॉयस उहाँ तुहर कष्ट के बदला म दुगुना के बारे म जानिस, और जब ओला समझ आए लगिस, आपके मतलब हे मोर पुराना शर्मिंदगी के बदला म, ऊ सबो पुरुष के मोर बलात्कार करे के बदला म, ऊ सब पुरुष के मोर इस्तेमाल और शोषण करे के बदला म, ओकर सामने दद्दा ओला एक मोहल्ला से दूसर मोहल्ला बेचे बर ले जातिस और ऊ ओला पैसा बर बेचतिस, ओमे फंसे वो परमेश्वर के अनुग्रह के ट्रॉफी है। सुरता रखो, जब परमेश्वर के अनुग्रह हमर जीवन में आथे, हमन ओला स्वीकार करेल सीखथन, ओला स्वीकार करेल होथे, ओला विश्वास के स्वीकार करेल होथे। ऐसे चीज है जेला परमेश्वर आपके दिल में डालथे। मतलब विश्वास है, आज भी जे लोग मन देखत हे, एक आशा हवय, जे लोग मन के दिल में चमके के कोशिश करथे, ओमा सचमुच आप लोग प्रोत्साहित करेल चाहत हो कि आप आगू बढ़ के ई मौका काबर नहीं लेत हो कि ई तरह के बने बात आप संग घलोक हो सकथे। जरूरी नहीं कि आप केवल दूसर लोग मन के कहानी सुन के, चाहे वो बड़ बने, वो शक्तिशाली होथे, काबर कि वो हमन ला आशा प्रदान करथे। फिर मैं चाहत हूँ कि आप आगू बढ़ो और विश्वास करो और इही बखत ई कहो, यदि परमेश्वर कोनो बर कुछ भी कर सकथे, त वो मोर बर घलोक कर सकथे। का आज इही बखत ई करहूँ? यदि आप एक अइसने इंसान हो जे जरूरतमंद है अउ आप ई प्रोग्राम देखत हो, सुरता रखो, ई आज आप बर है। परमेश्वर ह आप बर चालू कराए हे। यदि परमेश्वर कोनो बर कुछ कर सकथे, त वो मोर बर भी घलोक करही। मोला विश्वास है कि यदि आप एला समझ लेहू, त आप ला जल्दी ही कष्ट के बदला म दुगना आशीष मिलही। आमीन। माफ करो, मोला एक नानकुन ब्रेक लेके घर में बैठे मितान संग बात करे ल पड़े रहिस। मोला ये बात के खुशी है, काबर कि उही तो हमर उद्देश्य है। परमेश्वर लोग मन ला छुएल चाहथे, अउ दुनिया म बड़ झन है, स्त्री और पुरुष दोनों, नौजवान पुरुष और केवल महिला मन नहीं है, ऐसे बड़ झन पुरुष घलोक है जेकर शोषण होए रहिस। ओ बिल्कुल, अउ वो अपन ला बड़ शर्मिंदा और गंदा महसूस करत रहिस। अउ कुछ लोग मन जे एक साधारण परिवार म हवय, ओला सचमुच कभो मानसिक वेदना नइ सहन करे पड़े रहिस। फेर ओला महसूस होथे कि ओला भुला दे गे हवय, कि ओकर बर सचमुच कोनो स्थान नइ हे। मोला एक नौजवान औरत याद आवथे, जॉयस, जेहा अतेक बरस पहिली मसीह के आंगन म प्रवेश करे रिहिस, अउ ऊ शायद एक उच्च मध्यम वर्गीय परिवार से रिहिस। फेर ऊ हमेशा अपना बारे म बुरा महसूस करत रिहिस। ओकर खाए पिए ऊपर कोनो नियंत्रण नइ रिहिस। ऊ बागी रिहिस, अपन से नफरत करत रिहिस। ओकर आत्मा छवि बुरे रिहिस। फेर ऊ एक खूबसूरत टूरी रिहिस, फेर ऊ अपन ला खूबसूरत अउ आकर्षक नइ समझत रिहिस, चाहे ऊ सचमुच रिहिस। तेकर सेती ओला मसीह म आए 2 सप्ताह होते रिहिस और हमन पूरा कोशिश करत रहेन ओला बिना शर्त के मया करे के, और उहाँ अपन आसपास दीवार खड़े कर दे रिहिस और हमन ला पास नइ आए देत रिहिस। फेर सुरता रखव, हमन परमेश्वर ऊपर विश्वास करत रहेन और ओकर बर प्रार्थना करत रहेन, वचन बोलत रहेन, जइसे आप ह हमन ला करे सिखाए हव। एक दिन हमर इहाँ एक मेहमान वक्ता आए रिहिस और अपन बात के ठीक बीचों बीच उहाँ ई नौजवान टूरी ला देख के किहिस, "ते मोला अपन बर प्रार्थना करे ल दुहूँ।" सो टूरी अपन हाथ बांध के ई तरह ले ऊपर गईस, मोला छुए छुए के कोशिश झन करव। सचमुच फिर परमेश्वर उ चुनौती बर तैयार रहिस। जानथव, तेकर सेती ओहर प्रार्थना करे ल शुरू करिस और प्रार्थना के दौरान ओकर मुंह से पहली बात ई निकलिस कि मैं ह प्रभु ला ई कहित सुने हवव कि मैं तोला बतावव कि तोला भुलाए नइ गे हे, और ऊ कहत रहिस, "तोला भुलाए नइ गे हे।" ओकर बाद हमन ला देखेन कि ऊ नौजवान टूरी भुइयां ऊपर पड़े होए रहिस और रोत जात रहिस। मोला ऊ बखत समझ नइ आइस कि एला उहाँ अतका प्रभावित काबर करिस। फेर सिखाए के ऊ सभा खतम होए के बाद ऊ ऊपर आइस और मेंह देखिस, ओकर पूरा हाव-भाव बदले होत रहिस अउ ऊ हमेशा लंबा बाह वाले कपड़ा पहिरत रहिस, तेकर सेती हमन नइ जानत रहेन कि ओकर बाह ऊपर का रहिस। ओहा अपन बाह ऊपर करिस त ओकर ऊपर खुद ला हानि पहुंचा के अउ चाकू ले गोद के बिसरे शब्द गोदे होए रहिस। जॉयस ओकर बाह म अउ को पूछे लगिस, "का आप ई जानत रहेव? का आप मोर बारे म ई जानत रहेव?" एकर से ओहा निष्कर्ष निकालिस, "परमेश्वर मोला जानथे और मोला उहीं आके मिलही, जिहाँ मैं हवव।" ओकर दिल चंगा हो गिस, ओकर जीवन बदल गिस। परमेश्वर ऐसे कोनो चीज से हैरान नहीं होथे, जे हमर जीवन म होथे। असल में ओकर हानि होए से पहिली, ओकर करा पहिली ही उपाय होथे, सुलझाए के तरीका परमेश्वर करा पहिली ही होथे, जेकर से ओला पलट सकय। हमर ला केवल विश्वास करे ल होथे। मैं चाहत हूँ आप ला इही वखत विश्वास करो कि आप ला भुलाए नहीं गे हे। चाहे आप जे भी हवव अउ चाहे आप आज दुनिया में जिहाँ भी हे, आप ला भुलाए नहीं गे हे। मोला विश्वास हे आज परमेश्वर के आत्मा ह आप ला ये प्रोग्राम चालू करे बर प्रेरित करिस, ताकि आप ला ई वचन दे सकेन कि आप ला भुलाए नहीं गे हे। शायद आप बड़ लंबा समय ले कोनो चीज के बारे में प्रार्थना करत आए हो, आप ला लगथे परमेश्वर आपके नहीं सुनथे, वो आप ला सुनत हे, ओकर करा आपके उपलब्धि की योजना है। हम लौट के आके नैन्सी संग और चर्चा जारी रखबो, आप कुछ अउ आश्चर्यजनक गवाही सुनबो परमेश्वर के बहाल करे के बारे में। एक बार फिर नैन्सी, आश्चर्यजनक है कि परमेश्वर जीवन ला बहाल करथे अपन आत्मा के शक्ति अउ वचन द्वारा। अउ पाछू 28-29 बरस ले हमन हर बरस सेंट लुइस म महिला के सभा करत आए हैं, अउ हमर इकलौता सभा हे, जे हमन कहिथन कि केवल महिला बर हे, चाहे कभो कभार कोनो पुरुष ड्रेस पहिर के आथे, धमकी देथे, अउ ओमे से ज्यादातर, पाछू लगभग 20 बरस से, अउ ई बरस आप हमर वक्ता होहू या हमर वक्ता मन में से एक, मैं नहीं जानत हूँ, मोला आप ला न्योता दे में अतना समय काबर लगिस, शायद मोर बर सही विषय बर इंतजार करना जरूरी रिहिस। अउ ई बरस बहाली में पूरा सभा करथन, अउ मैं बहुत उत्साहित हूँ उ पूरा विचार ले कि ऐसे कोनो नहीं है जे परमेश्वर के पहुँच ले बाहिर है। अउ यदि परमेश्वर कोनो बर कुछु कर सकथे, त उ कुछु कर सकथे मोर बर। तेकर सेती हमन ला महिला मन के सभा में अपन अनुभव के बारे में थोड़किन बताओ। मोर विचार से ओकर बर अक्सर बर टूरी मन ला हमन लाथन। ओ, विस्मयकारी होथे। सबसे पहली बात यह कि मैं हर बरस अपन कैलेंडर ऊपर निशान लगाथे, अउ मोर स्टाफ जानथे कि ओकर बर समस्या खड़े हो सकत हे। यदि वो तारीख हमन ला एती ओती कहीं जाही, तेकर सेती मैं देखवन ला प्रोत्साहित करे ल चाहूँ कि आप भी कैलेंडर ऊपर ही तारीख मन मा निशान लगा लेव और कोनो भी चीज ला आड़े न आए देव। काबर कि ये अइसने चीज हे, जेकर आसपास आप ला निशान लगाकर कहिना हे कि मैं उहाँ जाऊँ और कोनो भी चीज ला रुकावट झन बने देव, काबर कि उहाँ हमन देखे हवव कुछु, मैं ह अपन जिंदगी म व्यक्तिगत उपलब्धि पाएव। कमाल एक अउ जवान स्त्री ला सचमुच महान उपलब्धि मिलिस सेंट लुइस के महिला मन के सभा म, जिस बरिस उ आश्रम म रिहिस, उ 30 के कुछु कम रिहिस अउ ओला नशा के बड़ लत रिहिस अउ ओला कहीं उ मदद नइ मिल जाए रिहिस, जेकर ओला जरूरत रिहिस। उहाँ कतेक घाव अपन इलाज कराए रिहिस, जिहाँ, आप जानथन, उ ओला केवल नियंत्रित करे ल सिखाथे अउ ओला कहिथे, जेला लत लग जाए, कभू नइ छूटथे। और परमेश्वर ई नइ सिखाथे। आज उद्देश्यपूर्वक उ चुन सकथे, जे आप ला सोचथे, फिर आप उद्देश्यपूर्वक चुनाव कर सकथन, ओकर ऊपर विश्वास करे कि जे परमेश्वर के वचन म नवा सृष्टि है। उ नवा सृष्टि होथे, अउ पुराना बात सब गुजर गे होथे, सब बात नया होथे। अउ हमन ई दूरी ला कहिथन, तुहर आँखी के, तुहर सर के सामने होए के, आपके अतीत ला, आपके भविष्य ला बर्बाद नइ करे ल चाही। सो ई दूरी सभा के बिल्कुल बीच म रिहिस, अउ मोला बने तरह सुरता नइ कि उ का रिहिस, जेमे ओकर ऊपर असर करिस। फेर परमेश्वर के के वचन हे और ऊ शक्तिशाली होथे और ऊ ओकर करा कभू निष्फल नहीं लौटथे। और आप उहाँ ऊपर प्रचार करत रहेव और तब ओला ज्ञान प्राप्त होतिस और ओखा अपन ला देखतिस नवा, स्वच्छ, शुद्ध और पवित्र। और स्त्री ह सेंट लुइस म हमर प्रोग्राम पूरा करिस और दृढ़ता ले लौटिस। ओहा अपन पति ला खो दे रिहिस, ओकर दू बच्चा रिहिस, ओकर पति ला ओकर बच्चा मन के जिम्मेदारी दे गे रिहिस। हाँ। ओकर नशे के आदत के कारण बाल संरक्षण संस्था ओला बच्चा मन ला ले गे रिहिस। ओकर बाद उहाँ परमेश्वर के वचन के इकरार करेल शुरू करिस कि परमेश्वर मोला ऊ दोबारा देवाही, जे शत्रु ह चुराथे रिहिस। मोर अतीत गुजर गिस, मैं नवा सृष्टि हवव, मैं ह परमेश्वर बर महान काम करे वाला हवव। ऊ एक स्थानिक गिरजा के संग जुड़ गेव, सेवा करना, दान देना शुरू करेव, अपना जीवन उद्देश्यपूर्वक जीना शुरू करेव। और ऊ विचार मन ला चुने शुरू करेव, जे ओला सोचना रिहिस, अउ ओकर व्यवहार म बड़ अंतर आ गिस। तेकर सेती ओहा और ओकर भूतपूर्व पति ह ई व्यवस्था करिस कि ऊ मशवरा ले चाही, ताकि अपन बच्चा मन बर बने दादा-दादी बने म मदद मिले। और जैसे परमेश्वर ला करना रिहिस, ओकर ई बारा म कोनो योजना नहीं रिहिस। फिर ऊ एक घाव फिर ओकर से मया करेल लग गे रिहिस। तेकर सेती ऊ ई कतेक बरस पहले होय रिहिस, अउ पूरा परिवार परमेश्वर के प्रति समर्पित हे और ई बड़ खूबसूरत बात हे। एकर शुरुआत ऊ उपलब्धि से होय रिहिस, जे ओला मिले रिहिस महिला के सभा म। ऐसे कतेक झन हे, जेला ऐसे उपलब्धि के आवश्यकता हे, ओला इहाँ आए चाही, सभा म आए चाही। मैं सचमुच मानथव कि हमर बर बड़ महत्वपूर्ण होथे जीवन म कतेक मौका म कुछ समय अलग से रखव, हर उ चीज ले दूर जाए बर जेकर हमन आदी होथन, अउ हर दिन करे वाले कम से कम अउ जाके परमेश्वर संग ओ समय गुजारेल चाही। अउ शायद कुछ अउ धर्मपरायण मित्र संग, यदि महिला अकेला यात्रा ना करेल चाहे, फिर कोनो ला संग लाए आवश्यक नहीं है। अक्सर लोग मन के सभा में बने मितान हो जाथे। सच कहथव, आश्चर्यजनक चीज हो सकथे लोग मन के जीवन में परमेश्वर के वचन के द्वारा। जानथव, जब हमन बात करत रहेन, त मैं सोचत रहेंव, अउ आप जानथव कि बड़ झन मोर कहानी जानथे, फिर मोला विश्वास है कि कुछ देखे वाले नहीं जानथे। मैं ओला संक्षेप में बतावत हूँ। मोर ददा मोर संग शारीरिक छेड़छाड़ करत रहिस। मोला सुरता है, बड़ छोट उम्र से, जे 14 या 15 बरस के होतेंव। ओहा असल में शुरू करिस मोर संग संभोग करेल, काबर कि तब मैं बड़े छोटे रहेंव। अउ मैं एक अंदाजा लगा सकथंव, मैं शायद आप ला बतावत हंव, मोर ददा शायद 5 बरस के दौरान कम से कम 200 घांव मोर संग बलात्कार करिस। एक घिनौना चीज है। बड़ समय तक ले मैं कहत रहेंव, "मोर शोषण होए रहिस, मोर शोषण होए रहिस।" फिर एक दिन मोला महसूस होए कि पवित्र आत्मा ह मोर दिल में कहे है, "तुमन ला ओला ई बलाए चाही जे ऊ हे।" सचमुच शोषण एक लगभग स्वीकृत शब्द समाज में बन गए हे। अउ ये लोग मन संग होथे। मैं आप ला ये बतायल चाहत हूँ कि पहली मोर जीवन में कतेक ऐसे मौका रहिस जब मैं हा कोनो अलग मनुष्य होए के इच्छा करे रहेंव, जब मैं सोचथंव कतका देखे वाले होही जे ई बखत सोचत होही, काश कि मोला एक बिल्कुल नवा पहचान मिल जाए। मोला सचमुच एक नवा पहचान मिले हवय। जानथव, आप ई बात के बने उदाहरण हो, वैसे ही जैसे पौलुस प्रेरित रहिस। मोर मतलब ह, ई बुनियादी रूप में मसीह बन के केवल करे मा लगे हो सही कहथव। एकर पहिली कि ओकर मसीह से आमने सामने साक्षात्कार होइस अउ एकर वर्णन करत रहिस, ऊ अपन ला सब पापी मन से बदतर कहत रहिस अउ ओहा कहिस कि परमेश्वर जानबूझ के मोला चुनिस, ताकि बाद में आए वाले जान सके कि यही परमेश्वर मोला बदल सकथे, ऊ कोनो ला घलोक बदल सकथे। अउ आप जानथव, एकर बने उदाहरण है वैसे जैसे मसीह में आए वाला टूरी मन कि परमेश्वर कहिथे कि मैं सबो तरह के आराम दे वाले परमेश्वर हवव। और एकर अलावा मैं ई कहे के साहस करूं कि दुनिया म लाखों टूरी मन हे, जेला चंगाई पाए हे अउ मुक्ति होए हे अतीत के शोषण के समस्या से, काबर कि आप इच्छुक रहे हवव दुनिया म जाए बर, टीवी के द्वारा और कतेक मामला म व्यक्तिगत तौर ऊपर घलोक अपन कहानी बताए के अपन संग का होए रिहिस और परमेश्वर ह आप ला कैसे बहाल करे, चंगा करे और अपन मन ला नवीनीकरण करे और आप दूसर लोग मन ला वो करेल सिखात रहे हो। अउ जॉयस इही हमर टूरी मन के मदद करथे, जे हमर आश्रम मन ला चंगाए बर आथे। ई देश म अलग-अलग स्थान ऊपर अउ दूसर देश म ई ज्ञान ओला विजयी होए में मदद करथे कि ऊ अपन मन के नवीनीकरण कर सकथे, ऊ अपन ला ऊ तरह ले देख सकथे जैसे परमेश्वर ओला देखथे, ऊ क्षमा करे के चुनाव कर सकथे। मोला असल में ई तरह ले कहिना पसंद हे। मैं नहीं सोचथंव कि हमन पूरे तरह ले चंगा हो सकथंव जब तक हमन अपन उ स्वस्थ होए हिस्सा संग आगू बढ़ के कोनो के मदद नहीं करबो। मोर करा एक छोट तीन ठन शब्द के वाक्य, घायल, स्वस्थ, मदद बर तैयार। देखो, हर कोनो ला चोट लगथे, हर कोनो जो चंगा होयल चाहथे, यीशु मसीह संग संबंध द्वारा हो सकथे। फेर ओकर बाद हमन ला आगू कदम उठाए चाही, जे हमर इच्छा ऊपर निर्भर हे, ताकि ऊ शानदार काम जे परमेश्वर हमर जीवन में करे होए, एक चमकत होए प्रकाश बने, ताकि दूसर लोग मन ला आशा मिले। आज उही करे के कोशिश करथन। ये प्रोग्राम हमर बर नहीं है, ना ही नैन्सी के टूरी मन बर है, ये केवल मोर बर नहीं, प्रोग्राम आप बर है। हमन यहाँ आप बर हैं, अउ आपके कोनो ऐसे पहचान वाले मन बर जे आप जानथो कि दुखी है, अउ हमन सचमुच चाहत हन कि आप ये बरस, हर बरस के महिला मन के सभा में आए हो, आप अपन संग कोनो ला लाओ, अउ काबर बलिदान करो, अपन समय, कोशिश अउ पैसा खर्च करके कोनो दूसर ला काबर नहीं लेके आथो अपन संग, जेला आप जानथो बहाली के जरूरत है? ई सभा में चमत्कार घलो हो सकथे। आप ला यहाँ के माहौल बने लगही, अभिषेक मयारू लगही, पवित्र आत्मा के उपस्थिति में। कौन उत्साहित नहीं होही यदि 15-20 हजार महिला मन संग एक इमारत में प्रार्थना कर सकी? सबो परमेश्वर ला मया करत हे, बने जीवन जियल शुरू करही, अउ जे परमेश्वर ओला देल चाहथे। हमन आपके पास आज यहाँ से बड़ कृतज्ञ हैं नैन्सी, अउ आप ला देखे बर अभिलाषी हैं। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।